अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के, त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। आदिवासी अंतर्राष्ट्रीय नृत्य उत्सव ले पहिली संस्कृति मंत्री अमरजीत भगत बड़का कार्रवाई करत विभागीय संयुक्त सचिव उमेश मिश्रा ल करिस निलंबित। घोर लापरवाही, अनुशासनहीनता अउ उदासीनता बरते म करिस कार्रवाई। नियमितीकरण के मांग ल लेके बीते 63 दिन से प्रदर्शन करत स्वास्थ्य कर्मी मन राजधानी के सड़क म कफन ओढ़ के करिन प्रदर्शन। पुलिस प्रशासन एफआईआर दर्ज करे के दिहिस चेतावनी। कोरिया विकासखंड सोनहत अउ भरतपुर म प्राथमिक अउ पूर्व माध्यमिक शाला स्तर म 136 अतिथि शिक्षक के करे जाही भर्ती। 30 अक्टूबर तक कर सकत हे आवेदन। बिलासपुर मल्हार नगर पंचायत के सीएमओ ह टेंडर प्रक्रिया ल लेके नगर पंचायत अध्यक्ष अउ पार्षद मन ऊपर बंधक बना के धक्का मुक्की, गाली गलौज कर जान से मारे के धमकी देहे के लगाइस आरोप। थाना म केस दर्ज। मुख्यमंत्री बघेल के सख्त निर्देश के बाद एक्शन मोड म नजर आत हे राजधानी पुलिस। रायपुर एसपी प्रशांत अग्रवाल के निर्देश म शहर के चार छोटे-छोटे हुक्का बार अउ कैफे म आधा रात के पुलिस दिहिस दबिश, हुक्का अउ नशा के सामान करे गइस जब्त। आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना डॉक्टर खूबचंद बघेल स्वास्थ्य सहायता योजना के अंतर्गत रायपुर जिला म च्वाइस सेंटर के माध्यम से निःशुल्क आयुष्मान कार्ड बनवाए जा सकत हे अब 31 अक्टूबर तक। पहिली 30 सितंबर तक करे गे रिहिस निर्धारित। छत्तीसगढ़ म चार नवा जिला के पुनर्गठन म काम होइस शुरू। राजस्व अउ आपदा प्रबंधन विभाग ह सक्ती, मोहला मानपुर अंबागढ़ चौकी अउ सारंगढ़ बिलाईगढ़ जिला के सूचना राजपत्र म करिस जारी। चौथा प्रस्तावित जिला मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर म होही देरी। महिला सब इंजीनियर सोनल जैन ह रायगढ़ जनपद पंचायत बरमकेला म पोस्टिंग के दौरान कांग्रेस विधायक प्रतिनिधि अरुण शर्मा ऊपर गलत वैल्यूएशन करवाए के लगाइस गंभीर आरोप, इंकार करे म करिस छेड़छाड़। उत्तराखंड म फंसे दुर्ग भिलाई के सब्बो 55 यात्री लहुटिन सुरक्षित। मुख्यमंत्री भूपेश बघेल के जताइन आभार, कहिन मिलिस त्वरित सहायता, बड़का आपदा से बांचे म दिखिस खुशी। बिलासपुर बिल्हा ब्लॉक के चकरभाठा पीएचसी सेंटर म लगत हे सबले जादा वैक्सीन। प्रतिदिन 100 डोज कोविशील्ड के अउ समय-समय म कोवैक्सीन लगाए बर डटे हे जम्मो स्वास्थ्य कर्मचारी। प्रतिदिन वैक्सीन लगवाए बर पहुंचत हे क्षेत्र के सैकड़ों लोगन। नगर पंचायत मल्हार के अध्यक्ष अनिल कुमार कैवर्त ह अपन सहयोगी मन संग मिल के सीएमओ जीके चंद्रा ल गाली गलौज कर जान ले मारे के दिहिस धमकी। सीएमओ समेत जम्मो कर्मचारी पहुंचिन पुलिस चौकी। 50 लाख के अधोसंरचना के टेंडर ल लेके विवाद के सूत्र ले मिले हे जानकारी। बिलासपुर जिला के नगर पंचायत मल्हार के हे पूरा मामला। दुर्ग बेमेतरा स्टेट हाईवे म राखी कोदवा गांव कना ऑटो अउ जायलो म होइस जबरदस्त भिड़ंत, तीन के होइस मौत। उहें, छह झन ल सामुदायिक स्वास्थ्य केंद्र साजा म प्राथमिक उपचार के बाद 108 के माध्यम ले ले जाए गइस रायपुर। देवकर चौकी अउ साजा थाना पुलिस के तत्परता आइस काम। पाठ्यपुस्तक निगम अध्यक्ष शैलेश नितिन त्रिवेदी, कृषक कल्याण बोर्ड अध्यक्ष सुरेंद्र शर्मा अउ जिला अध्यक्ष हितेंद्र ठाकुर के अगुवाई म सैकड़ों बलौदाबाजार कांग्रेसी मन किस्त के माध्यम ले साग सब्जी खरीदे बर पहुंचिन बाजार। महंगाई ल देख के किस्त म साग सब्जी खरीदे के करिस पेशकश। बेमेतरा नवागढ़ मुख्य मार्ग अंधियारखोर गांव म बने यात्री प्रतीक्षालय म बाहिर ले हार्वेस्टर चलवइया परदेसी मन आके करे हे कब्जा। तेखर सेती यात्री प्रतीक्षालय होए के बाद भी सड़क किनारे घाम पानी म खड़ा होए बर यात्री मन हे मजबूर। जिम्मेदार लोगन, जनप्रतिनिधि मन नइ देवत हे ध्यान। रायगढ़ जिला के शासकीय उच्चतर माध्यमिक विद्यालय नवागांव म इलेक्ट्रॉन अउ हार्डवेयर ऑटोमोबाइल के लइका मन द्वारा बनाए गए मॉडल मन के प्रदर्शनी करे गइस आयोजित। प्रदर्शनी म लइका मन कई प्रकार के समाज संदेशात्मक मॉडल बना के करिन पेश। राजनांदगांव जिला के नक्सल प्रभावित क्षेत्र गातापार जंगल थाना अंतर्गत ग्राम मलैदा म फूड पॉइजनिंग के सेती बीमार होए आईटीबीपी कैंप के 26 जवान मन के हालत म होइस सुधार। जवान मन पनीर अउ चिकन के सब्जी खा के होए रहिस बीमार। कलेक्टर के निर्देश के बाद स्वास्थ्य विभाग अउ पीएचई विभाग ह मलैदा पहुंच के लिए सैंपल। मुंगेली जिला के पथरिया थाना प्रभारी करिस बड़का कार्यवाही। मुखबिर के सूचना ले अपन स्टाफ संग पहुंचे बगबुड़वा पीपल पेड़ कना कुछ लोगन द्वारा ट्रक म भर के ले जाए जावत रहिस मवेशी। मोतिमपुर थाना जरहागांव निवासी एक आरोपी अभिलाष कुर्रे ल पुलिस करिस गिरफ्तार। बेलगाम हो चुके महंगाई ले मध्यम वर्गीय आम आदमी के टूटिस कमर। दिवाली तिहार के पहिली छोटे बड़े सब्बो घरेलू सामान के महंगा होए ले दिवाली के उत्साह पड़े लगिस ठंडा। पेट्रोल डीजल के बाढ़े दाम ले बाइक अउ चारपहिया वाहन के रफ्तार होइस धीमा। साग भाजी अउ ईंधन के कीमत म बढ़ोतरी होए ले बिगड़िस रसोई के बजट। त उहें लोहा, सरिया, सीमेंट जइसे अउ अन्य निर्माण सामग्री मन के रेट बाढ़े ले थमे ल धर लिए हे निर्माण कार्य। हुक्का पार्लर म कार्रवाई करे म सीएम भूपेश बघेल रायपुर पुलिस ल ट्वीट कर दिहिस बधाई। पुलिस अधीक्षक प्रशांत अग्रवाल के निर्देशन म पुलिस के टीम कई क्षेत्र म हुक्का पार्लर के चेकिंग करे के संग चार पार्लर ऊपर करे हे कार्यवाही। रायगढ़ जिला के बरमकेला वन परिक्षेत्र के गोमर्डा अभयारण्य म रोहिनापाली डेम के ऊपर देखे गइस एक बहुत बड़का अजगर, जेन ह कोनो जंगली जानवर ल निगल लिए रहिस, तेखर से हिल-डुल भी नइ पात रहिस। मौका म पहुंच अजगर ल निगरानी म रखे हे वन अमला। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।